संगवारी हो, आज के वीडियो ला पूरा देखू। आज आप मन ला देखाहूँ ब्यारा ले जाके, ब्यारा में पैरा लेड़गा बोलथे एला, लेड़गा, लेड़गा कांदा। अभी खट्टा हे, वीडियो ला पूरा देखू संगवारी हो, स्किप मत करहू। आज की वीडियो होने वाले बहुत ही मजेदार, वीडियो के माध्यम से देख सकथो। अभी दिखाहूँ संगवारी हो, तो वीडियो ला पूरा देखत रहू। आज के वीडियो संगवारी हो देख सकथो, आज मैं अपन दुकान में बैठे हूँ और दोपहर के बजे हे अभी लगभग 1, और हो चुके खाना खाए के बेरा संगवारी हो, तो मैं अपन जाहूँ घर में और वहाँ आप मन ला दिखाहूँ घर में का सब्जी बना हे, काय खाए के हे आज। अउ मोर लइका ला आज संडे हे त लाए बर गे पापा, खेले बर गे तेला, ओकर बाद में ओला लेके जाहूँ ऊपर, अपन दुकान में हूँ अभी फिलहाल। तो संगवारी हो, आज के आप मन ला वीडियो में दिखाहूँ, मैं अभी दुकान से अपन घर जाहूँ और घर में जाके सब्जी का बने हे, तो घर में जाके ही आप मन ला दिखाहूँ संगवारी। तो वीडियो ला पूरा देखत रहू संगवारी। तो संगवारी देखत हो, मोर बेटी आ चुके हे खेले बर गिस हे, मतलब पढ़ाई भी करे बर गिस हे गायत्री मंदिर, तो वहाँ से आ चुके हे और लेके जाहूँ मैं घर। तो बोलत हे बेटी ह कुछो खाहूँ कहिके, देख सकथो भाई, पापा फल ले बोलिस हे, तो फल ले बर लेगे हूँ फल दुकान में, और फल लेवा डरिस, और एला दे, ओला ले कहिके जिद करत हे। तो जो चीज ला बोलत रहिस हे आलू बुखारा, वो नहीं हे, तो ओला दूसरा चीज ले हूँ, नाशपाती, तो ओला पकड़त हूँ, ओला पकड़ के लात हूँ घर। तो अभी दोपहर के समय हे, मैं दुकान में आए रहे हूँ, दुकान में बैठे हूँ, अब खाना खाए जात हूँ भाई ऊपर। तो बतात रहे हूँ अपन लइका ला लेके चलहूँ कहिके खाना। देख सकथो, हमन अपन घर आ गए संगवारी, तो आप मन दिखात हन, वीडियो ला पूरा देखत रहो भाई। घर पहुँचे तो ओकर मम्मी ह देखत हो भाई का करत हे तेला। तो घर में पहुँचे तो ओकर मम्मी ल देखे हूँ, कपड़ा मन ला प्रेस व्रेस करत रहिस हे। अब मोला लगत रहिस हे जम के भूख। तो देखथन भाई आज काय बनाए खाना में, सब्जी में, आप मन ला बतात रहे हूँ, देखथों। तो जाके देखथन, अब मोला लगत हे भूख भैया बहुत ज्यादा, तो इंतजार नहीं होथे। तो संगवारी हो देख सकथो, मोर बेटी अउ मैं भूख लागत रहिस हे, मनमाने खाए बर बैठ गए। और सब्जी में का हे देख सकथो भाई, हमर सब्जी घर में बने हे इड़हर, चुनचुनिया भाजी, तोरई सब्जी बन गए भाई। खावा में भूख लागत रहिस हे भयंकर। एकर बाद संगवारी हम मन जाबो हमर गाँव के कोठा बारी, वहाँ जाके तोड़बो करौंदा, करौंदा तोड़बो, ओकर बाद जाबो हमर ब्यारा, वहाँ तोड़बो जाम। तो वीडियो ला पूरा देखत रहो भाई, गाँव के बारी जाबो, यहाँ से 4 किलोमीटर की दूरी। हमन ला बारी जात हे कहिके सुनिस हमर दई ह, तहान एकर बइठे हे। अउ हीरू बिछरू निकलथे, देख के जहूँ रे कथे, हीरू बिछरू निकलही, बड़े अन डंडा ल धर लो कथे भाई। अउ मोर बेटी ह बारी जाए बर बड़े अन झोला ल धरे हे, अउ डंडा ल तो नइ धरे हे मन ह, लेकिन बड़े अन झोला ल धरा देने ला, काबर बेटी जाम अउ करौंदा लहूँ कहिके खुश हे। तो देखत हो संगवारी हो, मैं निकल चुका हूँ बेटी सन गाँव जाए बर धूम 5 की स्टाइल में। मोर बेटी आगू में बैठे हे और जात हन हमन ह ब्यारा। ब्यारा में जाके आप मन दिखाबो जबरदस्त वहाँ के नजारा, हो सकी तो सांप वाप भी दिखा सकते हैं वहाँ। तो वीडियो ला पूरा देखत रहो भाई। तो संगवारी हो, यहाँ से आप मन ला सीधा ले चलहूँ अपन बाड़ी कोठा बारी। और मैं अभी गाँव में हूँ, तो गाँव से आप मन ला सीधा कोठा बारी ले चलहूँ। वहाँ आप मन ला जाके दिखाहूँ मैं ह हमर बारी में का का चीज हावे। करौंदा हे, कोचई हे, लेड़गा हे, आमा हे, छीता हे, भाजी वाजी हे, सब हे। तो संगवारी देख सकते हो, हमर कोठा बारी के सकरी संकर ला खोलत हूँ मैं ह, और सामने में आप मन दिखाई पड़त हे बछरू खड़े हे, बाजू में हे कोठा, यहाँ गाय गरू मन उलथे। और ये सीधा सीधा गेट दिखत होही, सीधा संगवारी हो मोर लइका अगुवा के। और यहाँ हमन जाके सीधा सीधा जाके आप मन ला दिखाबो करौंदा कतका लट लट ले फरे, ओला देखो वीडियो के माध्यम से। बेटी बड़े अन झोला ल धर के खड़े हो चुके हे और सामने में देखत हे करौंदा पेड़ ह, अपन देखत हो लट लट ले फरे भाई, लाल लाल दिखत करौंदा, हरा हरा पेड़ हे और फल ह लाल लाल एकदम ज्यादा। और देख सकते हो बारी में कतका झुनकुड़ हे यहाँ के पेड़, आप मन देखत हो संगवारी हो, बहुत ज्यादा करौंदा फरे भाई, लट लट ले दिखाई पड़त हे आप मन ला, देख सकते हो करौंदा ला। ये दे, देख सकते हो वीडियो में बहुत ज्यादा फरे करौंदा ह, तो बहुत ज्यादा अभी खट्टा हे बहुत ज्यादा। तो यहाँ संगवारी हो देख सकते हो वीडियो में। तो संगवारी हो देख सकते हो लाल लाल करौंदा कितना मस्त लगत हे, हरा हरा पत्ता और लाल लाल करौंदा बड़ा बेहतरीन लगत हे। हमर बारी के हरे ह पेड़ ह, और बहुत ही ज्यादा खट्टा हे। सब्जी बनाथे कोचई ला। अरे संगवारी छीता के पेड़, वीडियो के माध्यम से देख सकते हो कि छीता के पेड़ भी हे। और एला जानते हो संगवारी हो, लेड़गा बोलथे एला, लेड़गा, लेड़गा कांदा, एकर लेड़गा बरी बनथे। और ये हरे नींबू के पेड़, और सामने में दिखाई पड़थे हरे जाम के पेड़, और वो हरे मीठा लीम, सब प्रकार के संगवारी पेड़ पौधा यहाँ पे वीडियो में आप मन देख सकते हो भाई। अब ये हरे हमर गांव के कुआं संगवारी हो, मोर पैर ह चिखला चिखला हो गए, तो यहीं धोए बर आए हों मैं ह। अउ यही के पानी ला पहले पियन हमन ह, छोटे छोटे रहन त यहाँ नहान। देख सकते हो हमर गांव के कुआं रे, हमर घर के। अउ कुआं के आप मन ला गहराई दिखात हों, देख सकते हो बहुत ज्यादा गहरा है, अंदर में पानी है। तो आप मन ला कैमरा में सिर्फ गहराई दिखाए बर मैं रिकॉर्ड करे हों एला, बहुत ज्यादा गहरा है। और यहाँ पे बोरवेल से है। तो संगवारी हो, यहाँ से आप मन ला ले चलहूँ अपन बियारा। ये जो छोटे से बालिका जात हे संगवारी हो, ये हरे मोर बेटी रियांशी। एला घूमे फिरे बर गांव देहात खेत खारी से जाए बर भारी शौक रथे। देखत हो ना, बड़े जान के लाल के झोला ल धरे हे। अउ एक बार करौंदा वरौंदा टोर दे, त करौंदा मन ला पकड़े हुए झोला में, कहीं कुछ पकड़े हे। ओकर बाद बियारा जाबो पापा के जिद करिस, बियारा थोड़ा दूर में हवे, वहाँ पैर वैर धोए में, वहाँ अपन कुआं बारी वाला घरे। तो यहाँ मैं जात हूँ, ये बहुत जिद्दी करिस मोला, पापा नहीं जाम खाऊँ, जाम खाऊँ, क्योंकि जाम वहाँ कम फरे। फिर मैं जात हूँ और वहाँ जाके आप मन दिखाहूँ, जाम के पेड़ होही तो जाम फरे होही तो जाम तोड़बो, नहीं फरे होही तो वहाँ के आप मन नज़ारा दिखाबो। अभी देख सकथो मैं अभी मोर बेटी के साथ जात हूँ, हमर खेत के नज़ारा भी देख सकथो, हमर गांव के बियारा अभी हरा भरा नज़ारा आप मन दिखाई पड़त ही, किसानी के दिन है। पूरा देख सकथो खेत में पानी भरे है। तो संगवारी हो, आप मन इतने नज़ारा गांव में देखे ल मिलथे अभी, गजब के हरा भरा नज़ारा। अभी करौंदा तोड़ के आए हूँ और करौंदा तोड़े के बाद देख सकथो मोर बेटी के साथ, ये हरे मोर बेटी रियांशी, एकर साथ हमन जात हन हमर घर के बियारा में, खेत खार हवे, जंगल तरफ भी है तरफ। तो संगवारी वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन जाके दिखात हन बियारा। संगवारी हो, ये हरे हमर घर के बियारा, खेत के चारों तरफ खेर के बीच में बसे हे। और यहाँ संगवारी हो, आप मन देख सकथो, मैं राचर ला खोल के अंदर जावत हूँ, एला राचर बोलथन दरवाजा ला। और देख सकथो संगवारी हो, सामने आप मन दिखाई पड़त होही हरा भरा नज़ारा, बाजू में पेराट जो सड़ चुके हे, एमे होथे पैरा फूटू। आप मन ला वहाँ नजदीक में जाके भी दिखाहूँ संगवारी हो, दिखत हे गन्ना के पेड़, जाम के पेड़, आमा के पेड़, मीठा नीम के पेड़, नीम के पेड़, भाटा वाटा, हरा भरा खेत खार, नीला नीला आसमान, बोरवेल्स, यहाँ छोटे छोटे लाल। देख सकते हो, अभी पहुँच चुके हैं हम अपन बियारा के अंदर में। और जाम तो फरे नहीं है, एकदम नान नान फरे हुए, लेकिन का करबे, बेटी जिद के आगे समझ सकते हो, नान नान बुटरी बुटरी फरे, नान नान तेला भी तोड़त हूँ खोज खोज के। आप मन देख सकते हो वीडियो के माध्यम से छोटे छोटे फरे जाम है, आप मन दिखावत हूँ। कोई कोई जगह हवे तो आप मन तोड़ के भी दिखात भाई, वीडियो के माध्यम से देख सकते हो। ये रे छोटे छोटे फरे हे जाम, हाँ, ले एकर बर तोड़त हूँ। करौंदा तोड़े हूँ तो नहीं पापा, जाम तोड़बे अइसे कहिके बोलिस, तो ला हूँ बियारा में ला, ये पकड़ बेटा। देख सकते हो इंतजार करत बेटी है, जाम तोड़ पापा, जाम तोड़, जो जो मिले खाए के सब ला तोड़ के दे, चल भाई। अब बेटी आगे तो आप मन जानते हो ही, संसार फीका है, जो बोलथे बेटी मन ह, छोटे से बेटी हे, ओकर तो बात माने ल पड़ही भाई। तो आप मन देखत हो ना, ए बेटा पकड़। तो जाम तो ऐसे मिल के छोटे छोटे मोला 8-10 ठो मिल चुके हैं अभी तक, फिर भी खोजत हो संगवारी हो। पीछे तरफ भी जाम के पेड़ है, हमर बियारा, बियारा में बचपन के याद भी जुड़े हमर मन के। बचपन में छोटे छोटे रहन त इही जाम मन ला तोड़न, खेलन कूदन। अभी भी अब देख सकते हो अपन लइका सन आयन भाई। तो बियारा में मैं देखत हो बहुत झुनकुर रहा, अभी तो साफ सुथरा दिखत है। अब वीडियो के माध्यम से देख सकते हो हमर बियारा हरे। और यहाँ जाम के पेड़ तो हवे, लेकिन सब तोड़ डरे हे, फिर भी एकर जिद के आगे मजबूर होके आए हों। तो संगवारी हो, पेराट सड़ चुके हे, वहीं से हम देखेन तो वहाँ पे पैरा फूटू दिखाई दिस हमन ला। और देख सकथो मोर बेटी ह पैरा फूटू ला मसक के देखिस हे, देखत रहो भाई, मसक के देखे, वो टूट ले टूट के दू ठन फूटे रहिस हे। और दू ठन में तो सब्जी नहीं हो संगवारी, तो ओला कल बर अच्छा से छतरही तक तोड़बो। थोड़ी सी रखिस ओला। और ये तरफ चारों तरफ नजर आप मन ला दिखाया संगवारी, तो लइका ह जाम ला तोड़हूँ कहाथे, जाम ला पूरा झर्रा डरिस, एक ठक नहीं बचा है भाई, कच्चा वच्चा सब ला तोड़ देथे। और देख सकथो ना लइका ला, गन्ना पेड़, गन्ना तोड़ कहात रहिस हे, वो तरफ देखिस हे, पापा ये काय, वो काय, ऐसे कहिके तो सब दिखाया ओला। और डोड़का है, तोरई उरई काय काय सब बियारा में लगे है। तो संगवारी हो देख सकथो वहाँ के बाड़ी में, बताओ ना जी। वहाँ के बाड़ी में। हाँ, करुंदा क्या? करुंदा। और यहाँ? तो संगवारी देख सकथो यहाँ क्यारी के में मस्त मस्त कोचई वोचई अउ कुछ कुछ साग सब्जी लगे हे। अउ मैं संगवारी हो, अब मैं यहाँ से वापस जात हूँ अपन घर के लिए। तो देख सकथो वापस निकले हूँ त खेत के नज़ारा गजब के, धान मन हरा भरा हे। अउ मोर बेटी ह एकदम ज़्यादा एक्साइटेड हो जाथे अगुवाए बर। देख सकथो भाई मेड़ में जात हे रेंगत रेंगत ओहा। अउ खेत ला देखत हूँ काफ़ी गजब के हरा भरा नज़ारा आप मन ला दिखत होही। नीला नीला आसमान हे अउ आजू बाजू खेत हे अउ बीच में हमर बियारा रहिस हे। अउ छोटे से मेड़ के माध्यम से हमन आए रहेन अउ जावत हन भाई वापस। तो देख सकथो आप मन ला दिखात हूँ चारों तरफ के नज़ारा गजब के हरा भरा तो दिखाई पड़त हे। हमर बियारा हे वही गे रहेन हमन ह। अउ वो तरफ हे नदिया, ए तरफ तालाब दिखिस होही। तो संगवारी हो, ये देख सकथो कितना बेहतरीन प्राकृतिक नज़ारा हे। ये हमर खेत के बियारा के अंदर गे रहेन तेकर नज़ारा रहिस हे। अब जाके मोर बेटी आगे बढ़ गए हे, देख सकथो बहुत खुश हे, काबर कि जाम मिल गए ओला, करोंदा मिल गए अउ घूमे बर भी मिल गए। तो संगवारी हो, मोर बेटी ह इसने खेत खार हरा भरा नज़ारा देखे बर बहुत खुश रथे अउ पापा मोला ऐसी ऐसी जगह ले जाए करके बोलते रथे भाई ओहा। तो देख सकते हो कितना बेहतरीन मतलब वातावरण लगत होही आप मन ला, बहुत ज्यादा मजेदार। संगवारी हो, सेमरा ले घूम फिर के आ गए, जाम टोर डरेन, करोंदा टोर डरेन, बारी बखरी, कुआं बारी, सब तरफ घूम डरेन। अब देख सकते हो मोर बेटी हा बहुत ज्यादा खुश हे, काबर कि ओकर डिमांड रहिस हे आज के सेमरा जाबो, बाड़ी में जाबो, करोंदा खाबो, जाम खाबो कहिके। देख सकते हो बहुत खुश हो गए वहाँ। तो आज के ओकर दिन निकल गए भाई, काबर कि जैसे बोलिस वैसे हो गए, आज ओकर काम हो गए। तो संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला अच्छा लगही तो वीडियो ला लाइक करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। और सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन दबा दू संगवारी हो। तब तक के लिए मोर वीडियो ला देखे संगवारी हो, ओकर लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन अगले वीडियो में संगवारी हो।